बियाह करब रे। वाह बेटा, 10 लोग देखी गाँव के जाके बोली आ कुछ आ जेबो। मार सौतन लेके आ गई ना। बहुत बड़ खानदान के बारी, प्यारे लाल नौटंकी भौजी। अब घर में डेली नाच होई नाच। हम तो नचनिया हैं, लेकिन नाचा तो रहो बानी। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है बीबी से मुझे बचाओ। बीबी से मुझे बचाओ फिल्म में एक्टर यानी कि अभिनेता के रोल में बाड़न अरविंद अकेला उर्फ कल्लू, और एमे एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बाड़ी रक्षा गुप्ता। ये जो फिल्म के नाम बा बीबी से मुझे बचाओ, तो हम कहल चाहब कि मेहरारू से केहू के केहू बचैले बा। मेहरारू से बचावे खातिर साक्षात भगवान के ही अवतार लेवे के पाड़ी। जौन मर्द कहलन कि हम शेर हैं, तो उनके के बता दी कि मेहरारू और पत्नी दुर्गा के अवतार होली और दुर्गा शेर के ही सवारी करेली। ये फिल्म के राइटर एगो हंसत खेलत मुद्दा के, एगो परिवार के नोक झोंक के कॉमेडी के रूप में स्क्रीन पर उतरले बा, और ए में कुछ मसाला लगा के अपन फिल्म के जनता के बीच में रोचक बनावे के कोशिश कैले बा। अरविंद अकेला कल्लू जौन बाणन, इनकर एक्टिंग 3 मिनट के वीडियो में ज़्यादा बढ़िया लागेला। 3 घंटा के फिल्म में एक्टिंग करे खातिर अभी इनका बहुत मेहनत करे के पड़ी। काहे से कि 1 लाइन के 2 लाइन के डायलॉग बोले में कल्लू के कपार के पसेना पीठ के होते हुए पीठ के रास्ते एड़ी तक पहुंच जाता, फिर भी वो डायलॉग के वो इंसाफ नहीं मिल पावत और वो ताकत नहीं मिल पावत जौना इच्छा शक्ति से वो डायलॉग के लिखल गइल बा उस सीन के खातिर। लेकिन हाँ, करत करत अभ्यास करत जड़मती होत सुजान, रसरी आवत जात से शिल्प परत निशान। पहले से बेहतर बाणन अपना कलाकारी में अरविंद अकेला कल्लू। वही जे रक्षा गुप्ता के बात करी तो रक्षा गुप्ता अपना एक्टिंग से हमेशा कल्लू के सामने भारी पड़ताड़ी। अगर हम फिल्म के बात करी तो फिल्म के कहानी बा कि कल्लू के बियाह होखता, और जौन हमने के भोजपुरी समाज बा कि गांव घर में अगर नाच आवेला तो नाच देखे चल जायल जाला, और कल्लू नाच के शौकीन बाड़न और नचनिया के पैसा धारावे के भी शौकीन बाड़न। यह चीज़ के लेके समाज, यह चीज़ के इर्द गिर्द कहानी घूमता कि पति नाच देखता और नाच देखते देखत ओकरा नचनिया से प्यार हो जाता, और वो कहता कि का मर्द के प्यार ना हो सकेला। और जब 2 गो बियाह हो जाता तो 2 गो बियाह होखला के बाद दोनों मेहरारू कैसे अपना अपना भीरी सुतावे खातिर और कल्लू पर कैसे हक जमावताड़ी, और ये हक जमावे के दौरान का नोक झोंक होता, और नोक झोंक में जौन स्थिति उत्पन्न होता वो कॉमेडी के रूप में जनता के गुदगुदावे के कोशिश करता, और जनता के और ऑडियंस के चेहरा पर मुस्कान लावे में कुछ हद तक सफलता भी हासिल कर लेता। और इस फिल्म के ट्रेलर देखला से ये लागल है कि रउआ सभे अगर दिमाग लेके फिल्म देखे जाए तो रउआ सभे के दिमाग फ्यूज हो सकेला। काहे से कि जब फिल्म के राइटर, प्रोड्यूसर और डायरेक्टर दिमाग ना लगेला है स्क्रिप्ट लिखे में और प्रोड्यूस करे में और डायरेक्ट करत समय, तो ऑडियंस काहे खातिर मेहनत करी दिमाग पर जोड़ दी। लेकिन एक बार देखे लायक फिल्म बा। काहे से कि संजय पांडे के भी ए में रोल बा, और संजय पांडे कहता है कि 2 गो मेहरारू रखे के तारा हिम्मत बा, कुबत बा, और हमारा से जौन कर्जा ले ले बाड़ा
एकरा देवे में तारा छठी के दूध याद होता आ जाता। और वो अपन कर्जा वसूले खातिर का हथकंडा और का हथियार और का स्टेप लेताड़न, ई फिल्म में वो सस्पेंस के रूप में रखल गइल बा। और जब वो कल्लू पर हमला करता ना, कल्लू से लड़ाई होता, तो दोनों मेहरारू कैसे दुर्गा के रूप में आके अपना पति के जान बचावताड़ी लोग। चाहे ये फिल्म के जो विलन के रूप में बाने संजय पांडे, उनका से कैसे दू हाथ करताड़ी लोग, ई सस्पेंस के रूप में रख लेल गइल बा। फिल्म के ट्रेलर देखला से लागल। तो एगो ऑडियंस के बीच में कल्लू फिल्म जौन लेके आयल बाड़न, बीबी से मुझे बचाओ, कॉमेडी फिल्म बा। और कॉमेडी फिल्म में समय समय पर एक्शन और अपना डायलॉग से हंसावे के कोशिश कैले बाड़न। कुछ हद तक सफल भी बाड़न, लेकिन अभी 3 मिनट और 3 घंटा के एक्टिंग और स्क्रीन पर अपन इम्पैक्ट और अपन पहचान बनावे में काफ़ी कल्लू के मेहनत मशक्क़त करे के पड़े। और ऐसा ही भोजपुरी फिल्म, गाना, ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर वीडियो रवा सब है यूट्यूब पर देखता नहीं जाता। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।